पावर स्टार पवन सिंह अभी अभी लाइव आके बिहार तक न्यूज पर भैया बहुत बड़ा का बात कर दिलन कि हम राजनीति में आए, कुछ भी हो जाए राजनीति में आए, कहे से कि हम बीजेपी के 10 साल से प्रचार करतनी आ रहल बात कि हमारा टिकट ना मिले के ई तो कन्फर्म नहीं के भइल। पवन भैया में इहो कहले बड़न कि हमारा टिकट ना मिली तो हम निर्दलीय खड़ा होकम। बात भैया ई बा कि पावर स्टार पवन सिंह के कहनाम बा कि जब हमार बिहार से 3 गो सांसद बन सकेलन, मनोज तिवारी, रवि किशन रहुआ, विनय बिहारी, सब कोई मतलब बन सकेला बिना प्रचार कैले बीजेपी के, तो हमारा कहना टिकट मिल सकेला भैया। हम जब 10 साल से मेहनत कैले बानी, पवन भैया इंतजार कैले रहन 2019 में एक बार आसनसोल से जब भई रहे, तो पवन भैया के सब कोई परिवार टीवी पर मतलब देखत रहे कि अब पवन सिंह के न्यूज आवेला, पावर स्टार पवन सिंह बन गलन, मतलब सांसद बन गलन, लेकिन ओकरी ना आइल। बहुत बुरा लागल पवन सिंह के पूरा परिवार के बुरा लागल, पवन सिंह के फैन के बुरा लागल कि वैसे ना होके चाहते रहे। लेकिन पवन सिंह अब कदम उठा ले पड़न। पवन भैया के कहनाम ई बा कि भैया हम लड़म, अभी कन्फर्म नहीं कि हम औरे से लड़म। इहो पवन भैया कहत रहन ओकरा में कि आरा से हम ना लड़ सकें, दबाव थोड़ा ना बा भैया के। उ जानत रहन कि भैया आर.के. सिंह बहुत बढ़िया काम करत रहन, मानत रहन, कहत रहन कि हमारे खातिर पूजनीय बड़न। आर.के. सिंह जो काम कर दिलन हमारा से ना भी बहुत हमारे से सीनियर बड़न। पवन भैया ई कहले बड़न, कहत रहन कि हम आरा से ना लड़म, हम कोनो भी क्षेत्र से लड़ सकेंगे, लेकिन हमारा के टिकट मिले के चाहिए। और जब टिकट ना मिली तो हम जाहिर से बात बा कि हम कोनो पार्टी से खड़ा होकर जीतम, लेकिन जीतम भैया, खड़ा होकर तो होकबे करम। पवन सिंह के दाँत ठोक के कहत रहन। आ पवन भैया ओकरा में इहो कहले बड़न कि 32 साल से हम गाना गावतनी भैया, 32 साल से गाना गावतनी। जब 32 साल से हमार लेवल उहे आज तक लेवल घटल नहीं खे, कितना गाय कोइलन कितना बिलैलन कोनो फर्क ना पड़ी। लेकिन पवन सिंह अगर भैया खराब आदमी रहतन, पवन सिंह खराब आदमी रहतन तो टिकतन जगह पर। 32 साल से राज करतन, भोजपुरी की युवा दिलों पे, बूढ़ा दिल पे, सबके दिल पर राज करतन पवन सिंह। दशहरा हो, छठ हो, दिवाली हो, कोनो भी पर्व को पवन सिंह गाना बाजल अनिवार्य बा। काहे भैया, अगर आदमी खराब रहतन तो गाना बाजित के सुनित ना। और बीच में पवन भैया कहले बड़न कि हमारा खातिर सबसे खास हमार माई बिया। काहे कि पवन भैया माई खातिर अपन कुछ भी कर सकेलन। माई उनकर बहुत उदास बोली जब उनकर पवन भैया के नाम ना आई। पवन भैया इहो चाह रखले बड़न कि अगर हम कहूँ से भी खड़ा होकर हमारे सब भाई हमारा के जितवैया सन। काहे कि कुछ लोग ओमे कहता है कि पावर स्टार पवन सिंह सोशल मीडिया पर लाइव आके कहत रहन कि हम अनपढ़ कगाल हई, हमारा कुछ पढ़े लिखे ना वाला, तो पवन राजनेता बन के का करियन, नेता बन के का करियन जब पढ़े लिखे ना होन। ये हम नहीं कहते भैया, बिहार के कुछ लोग कहता है, जब पवन सिंह खुद कहले बड़न कि हम अनपढ़ कलाकार हैं। भैया हम मानत नहीं कि तू अनपढ़ कलाकार हो, लेकिन जब तू गाना गाओ तो बढ़िया गाना गाओ तो सब चीज़ मनोरंजन करत। लेकिन भैया हमारा दिल से आवाज़ निकलता है कि पावर स्टार पवन सिंह के एक बार चांस दे के देख लो भैया। काहे कि अनपढ़ कलाकार कहला से भैया कि दिल बड़ा बा कि उतना बड़ सोशल मीडिया पे जाके इंटरव्यू देते रहन, हम कह देते कि हम अनपढ़ कलाकार हैं, हमारे पढ़े ना आवेला। लेकिन पावर स्टार पवन सिंह बड़प्पन है भैया। ही पवन सिंह के एक बार मौका दे के देख लो का होता भैया। जब सब कोई के मौका दिया था तब पावर स्टार पवन सिंह के कल कहना मौका दी, जो उनकी 32 साल से मनोरंजन करत उन्होंने बिहार के जनता के। होली, दिवाली, छठ, सब पर्व में केहू के शादी ब्याह हो, कुछ भी हो, सब चीज़ मनोरंजन करतन पवन सिंह। तो भैया एक बार इनका के मौका ना दिया। अरे बिहार के कोनो भी साहब क्षेत्र में कोनो क्षेत्र से पावर स्टार पवन सिंह खड़ा होकर उनका के जितावे के बा भैया। कैसे पवन सिंह दूसरा कोई ना बन सकेला। पवन भैया के बहुत चाहे वाला बना, बहुत पवन भैया अपना मन से खड़ा होता न कहूँ। देख पवन भैया कहूँ भी जालन तो उनकर फैन भगवान ईश्वर भी जानता पवन भैया जिंदाबाद, पवन भैया जिंदाबाद। पवन भैया खुद कहलन पवन भैया खुद के हमारे खातिर पब्लिक भीड़ लगा। लेकिन ना, पवन सिंह खातिर प्यार बा ई पब्लिक के बीच में कि भैया पवन सिंह खातिर कुछ भी कर सकेला। पवन भैया एगो नया कदम उठा ले बड़न तो भाई लोग तो जना के सपोर्ट की जरूरत बा। पावर स्टार पवन सिंह कोनो भी क्षेत्र से अपन इलेक्शन के चुनाव कोनो भी चीज़ से लड़त रहन, लेकिन पवन भैया के जितावे के बा। अगर पवन सिंह निर्दलीय भी खड़ा होखिए न भैया तो उनका जितावे के बा। काहे कि पवन भैया जो चाह ले तो पवन भैया के चाहिए। ये पवन भैया के फैंस के एगो आवाज़ बाटे। पवन भैया बहुत मानता नहीं, उनकर ज़िंदगी में बहुत परेशानी आई बा। पवन भैया कहलन कि हमारी सब टेंशन लेवल से अगर बिहार में क्यों गायक छोट से लेके बड़ा कलाकार कोनो भी गायक बा, पवन सिंह के टैग ना लीनू तो कुछ होइबे ना करी। पवन सिंह खुद कहत रहन एमे वीडियो में जो पवन सिंह लाइव आइल बड़न ओकरा में खुद कहत रहन कि हुनकरा साथे विवाद बा तो पवन सिंह कइले बड़न, हुनकरा साथे विवाद हो तो पवन सिंह कइले बड़न, और छोट गायक साथे कोनो कइले बा तो पवन सिंह कइले बड़न। माने जितना भी न्यूज़ बिहार में बनता पवन सिंह के टैग लागेला। तो भैया जो मतलब सब क्यों न्यूज़ बतावता पवन सिंह के बारे में, तो सब बढ़िया न्यूज़ थोड़ा ना बतावता, सब खराबो बतावता कि पवन सिंह हईसन हवन तो पवन सिंह हौसन हवन। पवन सिंह बहुत दिल के अच्छा हवन, कहत रहन कि हम
भैया धन संपत्ति से ना दिल से बढ़िया बने हमारे से अगर प्यार से कह दिलस नु तो हम ओकरा खातिर जान भी दे दूँ, कुछ भी कर सकिन ओकरा खातिर। लेकिन जब तू हमारा के जानते नहीं ख, हम तेरा के जानते नहीं कि पहला मिलन में तू हमारा के तुम कहब तो हम आप हैं तो हम भी हम हैं, मैं हैं, पवन सिंह का कहा नाम है। तो जब जिससे घुल मिल जाते हैं पावर से पवन सिंह उसे तो अपने दिल का बात बताते हैं, सब चीज़ बताते हैं। पवन भैया के नया कदम उठैले बड़ा निकल सपोर्ट करो लोग एकदम रहे विजेता होकस।